সবরি দেখ তোরে এটা গুলো তো কুটরা পিলা পড়া দিছিস বুয়া হয় হ্যাঁ ছোট ছোট সব চল তোরে ঠিক দেখি আসমান সব চলো তোমার কি মারে চলো চলো काय हला सबर এ সবরি हाँ এটা কুটরা পিলা নেই সরে काट से हो ই দেখ তো এটা গুলো তো মানে পিলা পড়া দিছিস বুয়া ये बुआ ये सबर इडा केंडा कोचुगा হয় সবরি দেখ তো ই পিলা মরিছে কি বঞ্চিছে যে চার সবরি ঠিক দেখি আসমারে সবরি ये सबर नहीं नहीं मत डर लागसीगा হ্যাঁ বেটা ए काली बुएर बेटी जैती यार केड़े बड़ भालू गोड़े देखलीगा सबर मत डर लागसी এ সবরি हाँ তেহেতিকে চিন্তা নেই কর রে মুই অচেরে সবরি ই দেখ তো ই পিলা কেতে গুলগুলাই করে পড়িছে होय हो আরে সবরি ই পিলাকে দেখি যাও রে ই পিলা মরিছে কি বঞ্চিছে যে মুই কিছু বুঝি নি পারবা আহা হে ভগবান তুমি হি রক্ষা করো ভগবান ই পিলা কেতে গুলগুলাই করে পড়িছে होय सबर ए सबर সবরি चल गा আমি তো লোকর দুঃখ দেখি नहीं पारू হ্যাঁ चल चल जल्दी जिमा হ্যাঁ রে সবরি তাহলে দেখি জি মারে मिला जीवन अछि कि मोला जे बुआ আমকে ফসাবাগা সবর হ্যাঁ জি মারে चल चल काला सबर এ সবরি हाँ সুন্দর সবরি हाँ ই পিলাটা বঞ্চিছে রে ए बुआ ए सबर इडा ते काडा कहचुगा হয় রে সবরি ই পিলাটা বঞ্চিছে রে হেলে কায় করব রে ই দেখ তো তার দিহি সারা রকম ঝরঝরি করে বহি যাইতে যা होय हो এ সবরি हाँ এবে কেনটা করব রে সবরি ए सबर ती गोटे काम करगा मुई काली जेल पाके गादी जैतिली तू हे पाके जा तेरी मुली ओसो अछि तू जल्दी नी करे आसबो हेत की बेल पते मुई पिला लगे बसी छे তুই ঠিক কথা কইছ রে সবরি ए सबर जल्दी आइबो হ্যাঁ রে भालू बुलुचे देखी करी মুই অছারে সবরি हाँ हाँ তুই পিলার পাশ কে যা মুই জঙ্গলু চেরি মুলিও সানি করো চা हाय रे मनोज जल्दी जा যা রে সবরি जा जा হ্যাঁ হ্যাঁ ତୁମେ ମାନେ କିଏ? ତୁମ ପରିଚୟ କଣ? ହେନ୍ତାନି তুই আমার পরিচয় জানবাকে চাহুছি রে বাবা ହଁ তাহলে শোন রে বাবা
ଶୁଣ ବୀରା ପରିଚୟ ଶୁଣ ବୀରା ପରିଚୟ ଜଙ୍ଗଲରେ ଆମ ଘର ତୁମର ରେ ଜାତିରେ ଆମେ ଅଟୁ ସବର ତୁମର ରେ ତୁମର ରେ ତୁମର ରେ ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ଘର ଜଙ୍ଗଲ ମଧ୍ୟରେ ଘର ଫଳମୂଳ ନୀତି କରୁ ଆହାରରେ ଜୀବ ଜନ୍ତୁ ଶିକାର ଆମର ତୁମର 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 ରେ କିଏ ତୋର ପିତା ମାତା କିଏ ତୋର ପିତା ମାତା କେଉଁ ଦେଶେ ଘର କି ନାମ ତୋର ରେ ଜିତେଲେ କୟ କୟ ଜିର ତୁମର ତୁମର শুনলু তো বাবা আমার পরিচয় আমি হচ্ছু এই জঙ্গল সবরারু সবরে হেলে তুই কিଏ রে বাপ ତାହେଲେ ମୋ ପରିଚୟ ଶୁଣ। করে ধন ହେ ଧର୍ମ ପିତା ମାତା ଜୟନ୍ତପୁରର ରାଜା ଦିବ୍ୟଜ୍ୟୋତିଙ୍କ ଜ୍ୟେଷ୍ଠ ପୁତ୍ର ମୋ ନାମ ହଉଛି তো নাম ଅଜୟ। অজয় ମୋ ସାବତ ମାର ଭାଇ କୁବୁଧି ମତେ କୁଟ ଚକ୍ରାନ୍ତ କରି কুটে চক্রান্ত করে ଏ ବଣକୁ ଟାଣି ଆଣିଲା। টানি ମୁଁ ଶୋଇଥିବା ସମୟରେ শুইথিবা সময় ସେ ମତେ ହତ୍ୟା କରିବା ପାଇଁ বাবু ଉଦ୍ୟମ କଲା, କିନ୍ତୁ ତୁମ ଦୁହିଁଙ୍କ କରୁଣାରୁ ଆଜି ମୁଁ ପୁନର୍ବାର ଜୀବନ ପାଇଲି। বাবু ହେଲେ କଣ କରିବି, କୁଆଡେ ଯିବି, ମୋ ବୁଦ୍ଧି କିଛି ଦିଶୁ ନାହିଁ। নাই রে বাপ নাই ହେଲେ ଶୁଣରେ ଧନ ଆମ ଘରେ ତ ପୁଅ ନାହିଁ କିଛି ନାହିଁ। তুই ଆମ ଘରେ ପୁଅ ହେଇକି ରହିବୁ କି ରେ ଧନ? ହଁ, ମୁଁ ତୁମ ପୁଅ ହୋଇ ରହିବି। ଏସବୁ କୌଶବ
ପିଲା ତ ମୋର କଥାରୁ କରୁଛେ ହେଲେ তুই ଟିକେ বুঝারে সবরে তুই ଟିକେ हे प्रभु नीलमाधव हे प्रभु एदे दिन पर मोर डाक सुनिछ मोर कुले नहीं देलो जे कहला हो मोर करम ने तो देइछ ए सब तू सत कथा कहछु तो ई पिला के हमर घर के नेमो अरे सबरे मैं साथ कहूं ए सब ई जंगल लोग तो जानी छगा मते बाजंटा बोली नहीं रे सबरे ये कथा नहीं पारबू ए सब ई पिला के जदी घर के नेमो मते लोग के ते कथा कहबे ए सब सोतेगा ई पिला के देख ले मोर छाती फाटी जा ए सब तू सत कथा कहछ तो ई पिला के हमर घर के नेमो अरे सबरे ए सब सते तू ई पिला के जदी मोर घर के नहीं नेबो अरे ई पिला जदी मते मां बोली नहीं मानला ए सब मुई तर गोड़ तले मर जीवन हारी ए सब तू एंता कथा नहीं कहबू रे तू एंता कथा कहसु मोर छाती फाटी जाइछि सुन सब ए सब तोर छोड़ा तो मर के ही नहीं गा अरे ए मैं चार हाथ धरी बिया है थी का सब मते तो बांजन बोली से छाड़ी देला मैं तोर हाथ धर लीजे मैं आज घर तक भी भजन बोली नहीं सुनेगा सब मैं आज घर तक भी नहीं सुनी सब ए सब ती मते एते बड़ खुशी खबर कर दे छुगा मुई मरी पचे जिमी के बे तो साथ नहीं छाड़े रे सब मुई मरी पचे जिमी हेले पिला के टिके बुझा ए बाबू ई जंगल ले रहती बा सबरन के थरे मां बोली डाक रे धन थरे मां बोली डाक ई परा लोग के भी छाती पीटी करे कोई भी रे धन ई बाजन कोले भी जन्म है छे पिला बोली ए धन ई बाजन सबने के थरे मां बोली डाक रे सुना थरे मां बोली डाक तते खाइबा के देमी थरे मां बोली डाक रे सुना थरे मां माँ माँ मत माँ कहूगा आर्थर करे धन माँ हे प्रभु नीलमाधव તમે আমার গুয়ারি শুনলা প্রভু तुमको कोटि कोटि जुआर करू छे कोटि कोटि मुड़िया मारू छे ले सुन ले बाबू ताकि तो माँ बोले डाक देलू ई बुढ़ा सफर के टेके पापा बोले डाक रे तो ना पापा बोले ए बाबू थोरे पापा बोली डाक दे सुना ई बुढ़ा सबर के थोरे पापा बोली डाक पापा मुझे बाबा तो ना बापा सुना बापा जाओ चे बापा
ए सबरी बस हब তুই জিল পিলাটিকে নাই বলে চিন্তা নেই করতে লুকা হয় হো এবার চিন্তা নাই করবো না রে নাই নাই দেখলি তো এর কি সুন্দর রাজকুমার পরে পিলা গোটে মিলিছে আমকে হয় হো হেলে এই পিলাকে ধরি করি আমার ঘরকে জীবন রে আমার ঘরকে জীবন হয় হো সব এ সব চাল গা বেলু চুর হেলা না মোর পিলা ভুকি থিবা और सब জলদি জিমা চাল জিমা। এ মোর পিলার গড়ি তো কেতে রকম জুছি গা সব सब তুই তাকে তোর খন্দে বইবু हाँ আর মুই তোর পছে পছে জিমি ठीक আছে রে सब এ জলদি চাল जी मारे सब কালকে গুরবার গা हाँ रे सब লুনা পূজা করবি